Hi, this is Swatantra Bharat here. सारें शा पैह्लें मेरे सारे डुग्गर भैन भ्राएं मेरे बक्खियां प्यार भरी नमस्ते ते जै माता दी। I'm so thankful to Lalit ji and International Dogra Society, जि'नें मी तुं'दे कन्नै गल्लबात करन दा इक मौका दित्ता अपने इस प्लेटफार्म दे माध्यम कन्नै। ते में इक बालीवुड ते पालीवुड एक्टर आं। मेरे नानकिये, दादकिये दोए जम्मू दे न। मेरा बर्थ बी जम्मू दा गै ऐ। मेरे डैडी श्री शिवानंद जी जम्मू यूनिवर्सिटी च as a scientific officer job करदे होंदे हे बायोसाइंसिस डिपार्टमेंट बिच। ते मेरे मम्मी श्रीमती सुदर्शना कुमारी, ओह् बी जम्मू तो ही बिलोंग करदे न। ते मेरे नानकिये जेह्ड़े ओह् न, मल्होत्रा गली ऐ ना सिटी चौक उद्धर दे। ते मेरी शुरू दी जेह्ड़ी स्कूलिंग जेह्ड़ी ऐ, ओह् मेरी प्राइमरी जेह्ड़ी स्कूलिंग, ओह् RRL, regional research laboratory तो होई दी ऐ, पंजमीं धोड़ी। ओह्दे बाद में मॉडल अकैडमी अपनी स्कूलिंग कीती 10मीं धोड़ी। After that, I have done my schooling from Shri Ranveer Higher Secondary. ओह्दे बाद में 12मीं बाद में, ओह्दे कोला में अपनी जेह्ड़ी ग्रेजुएशन ऐ, ओह् बी थ्रू कॉरस्पॉन्डेंस जम्मू यूनिवर्सिटी तो ही कीती दी ऐ। ते में 12मीं बाद में फैशन डिजाइनिंग करन चली गेआ दिल्ली। उत्थों में डिप्लोमा कीता फैशन डिजाइनिंग दा। ओह्दे बाद में जॉब करदा रेहा, केईं साल में जॉब कीती ऐ, 3-4 साल में जॉब कीती दिल्ली, बतौर फैशन डिजाइनर। ओह्दे बाद कुछ ऐसी कुछ चीजां, आखदे ना कि जेह्ड़ा आदमी दा दाना पानी, it is always designed for you, कि जित्थै आदमी ने दाना पानी खाना होंदा, ओह् चीजां कुछ, it happens in one way or the other way कि you are designed to reach that place. कुछ मेरी तबीयत ठीक निं रेही दिल्ली, ते मी वापस जम्मू आना पेआ। ते कुछ साल में जम्मू गै दोबारा स्पैंड कीते। ते इस दौरान मेरी मुलाकात सुधीर जी कन्नै होई, समूह थिएटर ग्रुप दे जेह्ड़े चलांदे न। उं'दे कन्नै में कुछ प्लेस कीते जम्मू। Then after that, मी चेता, में इक बारी पूना आए दा हा। ते पूना तो में डिसाइड कीता कि में ट्राई करना इक बारी। आई डिसाइडेड कि चलो, why not, let's try, let's go to Mumbai. इक मौका दित्ता जा अपने आप गी एक्टर बनने दा। ते पर में अपने आप गी 6 म्हीने दा टाइम दित्ता। में 6 म्हीने अपने आप गी दित्ते कि में 6 म्हीने च खूब मेह्नत करो, और if something works then okay, otherwise में अपना समान लेइयै वापस निकली जाना। में, I won't spend even a day after that. ते मिगी चेता, में जदूं बम्बई पुज्जेआ हा ते कोई बी नेहा उत्थै, मतलब, जिसी में जानदा होंदा हा। बिल्कुल न्यू, इकदम बिल्कुल बरंग पुज्जेआ हा बॉम्बे। इ'यां होंदा ना, कोई चिट्ठी पत्तर लेई आंदा, "भाई, में एह्दे कोल जाना ऐ, कुसै मिलना चाहिए, मेरा स्टे कोह्दे कोल करना ऐ", कुछ नेहा। ते में बिल्कुल रॉ इकदम आया हा बॉम्बे। ते but I was quite lucky कि में सतमें दिन कम्म करा दा हा इत्थै। सतमें दिन में, ढाबा जंक्शन सीरियल सब टीवी उप्पर आंदा ऐ, ओह्दे च में एज अ मेन एपिसोडिक में कीता, जेह्दे च उपासना सिंह हे, जसपाल भट्टी ऐ हे ओह्दे च। ते बड़ा चंगा सीरियल हा। बड़े लक्की लोक न जेह्ड़े आंदे न नमें, जि'नेंगी कोई नो how घट्ट होंदी इस इंडस्ट्री दी, जान पहचान, गॉडफादर नेईं होंदा, जि'नेंगी डायरैक्टली 70 mm उप्पर कम्म करन दा मौका मिलदा। बड़े लक्की लोक होंदे न ओह्। ज़्यादा करी सारें गी टीवी दे थ्रू गै जाना पौंदा अग्गें, and I was one of those people. ते मेरा बी टीवी तो इ'यां कम्म शुरू होया ते इक में एपिसोडिक कुछ कीते उं'दे कन्नै। Then after that मी ब्रेक मिली welcome दी। Welcome film जेह्ड़ी ही, ओह् करन दे बाद लोकें गी बी पता लग्गेआ कि में बॉम्बे आए दा, मी बी पता लग्गेआ कि हां, I have done something. उत्थूं मेरा जेह्ड़ा स्हेई मायने च जेह्ड़ा एक्टिंग दा सफर हा, जित्थूं लोकें गी पता लग्गेआ कि I am in Mumbai, कि इस नांऽ दा इक एक्टर ऐ बॉम्बे बिच, ओह् मेरी पहचान जेह्ड़ी ओह् welcome तो मिगी मिली। Welcome दे बाद में केईं सारी फिल्मां कीतियां। Welcome Anees वाजमी जी ने डायरैक्ट कीती दी, ओह्दे च अक्षय भाजी हे, अनिल कपूर जी, नाना पाटेकर, केईं सारे, ऑल स्टार स्टडेड मूवी। ओह्दे बाद में सिंह is king कीती, सिंह is bling, जन्नत, युवराज, दे दनादन, welcome back बी कीती इं'दे कन्नै, सिंह is bling कीती, जोकर कीती, होर बी केईं फिल्मां कीतियां, पर एह् मेरियां मती सारी फिल्मां जेह्ड़ियां एह् हियां। मेजर फिल्मां मेरियां ज़्यादा अक्षय भाजी नाल न, होर बी बाकी सलमान खान, सारें कन्नै मेरी केईं सारी फिल्मां न। और इस तो इलावा मेरा इक सीरियल्स बी आए हे मेरे, पर इक मेरा मेन सीरियल जेह्ड़ा बड़ा हिट होआ हा, ओह् हा कैसा ये इश्क है, जेह्दे च मेरा इक हरियाणवी करैक्टर हा चौधरी दा, चौधरी बलदेव सिंह। It was a very good character and was highly appreciated by everybody. ते ओह् काफी हिट होआ हा मेरा सीरियल। ओह्दे बाद मेरी एड्स बी में केईं सारी कीतियां। ओह्दे बाद जेह्ड़ी मेरी मेन एड जेह्ड़ी हिट होई, ओह् सलमान खान कन्नै ही, सीपी प्लस दी। ओह् आईपीएल च काफी चली ही, सीपी प्लस, सीसीटीवी कैमरास दी। ते बस इ'यां चलदा रेहा सफर एक्टिंग दा, अजें बी चला दा गै, पूरियां मेहनतां अजें बी करा ना में, पूरी कोशिश करना अपने शैह्र दा नांऽ रोशन करन दा, अपनी जम्मू दा नांऽ रोशन करन दा। काफी सारा कम्म में कीता बी ऐ तुं'दे आशीर्वाद कन्नै, अजें बी मेहनतां चला दियां ते तुं'दा सारें दा आशीर्वाद, मां प्यो दा आशीर्वाद, शैल कम्म कीता, अग्गें बी दिंदे र'वेओ। ते I really, में पूरी कोशिश करगा कि में होर चंगे चंगे कैरेक्टर्स करां ते होर चंगी चंगी चीज़ां, उपलब्धियां करां अपने प्रांत लेई, अपने शैह्र लेई, अपने देश लेई। ते एह् रेही गल्ल मेरे फिल्मी जेह्ड़ी, इन अ नटशैल जेह्ड़ी में तुं'दे कन्नै गल्ल कीती। लंबी गल्ल करन जाओ फिर ते केईं घैंटे चाहिदे न गल्ल करन लेई, पर in a nutshell, this is what मेरा बॉम्बे दा जिन्ना मेरा कम्म रेहा इन अ नटशैल। बाकी जे गल्ल करचै जम्मू दी, ते अज्ज बी भामें में बॉम्बे रौह्ना, भामें में इत्थै, एह् मेरी कर्म भूमि ऐ, पर जेह्ड़ी मेरी जन्म भूमि ऐ जम्मू, ओह् मेरे कदें बी इ'यां निं होएआ कि में कदें ओह् अपनी जगह भुल्लेआ होवां, अपनी भाशा भुल्लेआ होवां। अज्ज बी साढ़े घर च जे मेरी सिस्टर न, मेरे मम्मी न, उं'दे कन्नै डोगरी च गै अस आपस च गल्ल करदे आं। जे कोई जम्मू दा जि'यां कोई मिले, चाहे अपने जम्मू कश्मीर जां बैंक न इत्थै, होर बी केईं सारे जगहावां न जित्थै जम्मू दे लोक मिलदे न, ते उत्थै जदूं जाओ चेचा उं'दे कन्नै, जदूं मौका मिलदा जान दा, ते इक सोआद आंदा इक गल्ल करन दा उं'दे कन्नै। इ'यां लगदा इत्थै बैठे दे गै अपनी मिट्टी दी खुशबू आई जंदी बंदे गी। उं'दे कन्नै डोगरी दी गल्ल करो, ओह् छुट्टियां पर घर जंदे, उं'दे कोला पुच्छो, आंदे बेल्लै म्हेशां किश ना किश लेइयै आंदे जम्मू दा, ते बड़ा शैल लगदा। ते बाकी अपनी बी सारी यादां उत्थै दी जुड़ी दियां। मेरे दोस्त न उत्थै, जि'यां में तुसें आखेआ, मेरे नानके, दादके मेरे उत्थै गै न अजें बी, सारे रिलेटिव्स मेरे उद्धर न। में पैह्लां साढ़ी पढ़ाई दे दौरान जदूं पढ़दे हे उत्थै, ट्यूशन पढ़न जंदे होंदे हे पंज तीर्थी, उत्थुआं टुरदे गै ख'ल्ल आई जाना, सीढ़ी चौंक मेरे नानके, उत्थै चली जाना। फिर कदें-कदें सवेरे डैडी सानूं स्कूटर उप्पर लेई जंदे होंदे हे बठाइयै उत्थै, सवेरे-सवेरे पंत होंदा सीढ़ी चौंक कड़ाह् खान लेई, ओह् चेचा लेई जाना उत्थै। कड़ाह् उं'दा अज्ज बी बड़ा मशहूर ऐ, अज्ज बी चेता आंदा ऐ। हून बी कदें जम्मू जाओ ते I will make it sure कि में जरूर जावां उं'दे कोल इक बारी एटलीस्ट। ते ओह्दे बाद जदूं मॉडल अकैडमी पढ़दे होंदे हे ते उत्थूं अपने हरी टाकी, उत्थै प्रतापगढ़ म्हल्ले सरदार जी कचालू आह्ले, ओह् में बड़ा जंदा रेहा उं'दे कोल कचालू खान लेई। कचालू, ओह् कुलचे छोले दिंदे, कन्नै आइसक्रीम डूने च ओह् पाइयै दिंदे होंदे हे, ओह् डंडी जेही ओह्दे कन्नै, बड़ा जंदा होंदा हा में उं'दे कोल। भलवान दी हट्टी, सारा कुछ, मुबारक मंडी, हर चीज़ जेह्ड़ी ओह् मन च ऐसी बस्सी दी ऐ। बागे बाहू, बाह्वे जाना, बाह्वे दी पूड़ियां अजें बी चेता आंदियां। हून ते मता किश बदली गेदा उत्थै। हून एक्वेरियम, में गेआ हा पिच्छें जेही, एक्वेरियम, बड़ी सारी चीज़ां बनी दियां। ते ओह् सारी चीज़ां, मतलब, ओह् सारियां चीज़ां जेह्ड़ियां जुड़ी दियां न कन्नै, ओह् जम्मू दे गाने, जम्मू दे गीत जिन्ने बी, भला शपाईया डोगरेआ, लल्लो कनक मंडी थमां टांगा चलेआ, मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली, मिट्ठी डोगरें दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। जिन्ना एह् गाना सच्चा, उन्ने गै साढ़ी मिट्टी बी सच्ची ऐ, उन्नी साढ़ी भाशा बी मिट्ठी ऐ। ते कारकां गुलाम मोहम्मद हुंदियां जेह्ड़ियां, बाकी भाखां जेह्ड़ियां, ओह् सारियां मेरे कोल इत्थै पेदियां, में सुनना, मेक it sure मेरी गड्डी च बी बजदियां न इत्थै। ते हून में पंजाबी फिल्मां च बी काफी कम्म करा ना, ते माइंड च, बैक ऑफ माइंड इ'यै होंदा कि कदूं दो चार दिन मिलन ते में, I should go to my place, में जम्मू जावां, उत्थै टाइम स्पैंड करां दोबारा जाइयै, भाएं 2 दिन गै सेही, पर उत्थै जां, उद्धर दी खुशबू, उत्थै जाओ, इ'यां एनर्जी मिली जंदी ऐ अपने लोकें गी मिलियै दोबारा। पंजाब तों एनर्जी मिलनी शुरू होई जंदी ऐ। पंजाब थोह्ड़ा लैंग्वेज दा फर्क ऐ, बाकी उत्थुआं ओह् निग्घापन, ओह् खान पीन दा तरीका, ओह् सारा उत्थुआं गै शुरू होई जंदा ऐ। उत्थुआं अग्गें जि'यां बधदे जाओ ते ओह् मिठास होर गै बधदी जंदी ऐ। ते ओह् सारियां चीज़ां, मतलब, ओह् बंदा बक्खरा बी करना चाह् ते ओह् अपने कोला बक्खरे नेईं करी सकदा। अपनी बोल्ली गी, अपने कल्चर गी, अपने मिट्टी दी खुशबू नेईं बक्खरी कीती जंदी। अज्ज बी बॉम्बे बी, जि'यां जम्मू इक रवाज ऐ, इक प्रथा ऐ कि तुस अगर ऐतवार कुसै दे घर जंदे ओ ते तुसेंगी ओह् भाएं उ'नें दो चार सब्जियां बनाई दियां होन, पनीर बनाए दा होए, भामें रिन्ने दा होए, कन्नै किश होर बनाए दा होए उ'नें, पर राजमांह् चौल जेह्ड़े ओह् मैंडेटरी होंदे न। ओही प्रथा साढ़ी जम्मू बी ऐ, इत्थै बॉम्बे बी साढ़ी ऐ। राजमांह् चौल ऐतवार बनने गै बनने होंदे न, भाएं बुधवार बी बनन, पर ऐतवार राजमांह् चौल बनने गै होंदे न। इत्थै मम्मी हून बी राजमांह् चौल बनांदे न, घ्यूर बनांदे न, मदरा बनांदे न, बब्बरियां बनांदे न, सारियां चीज़ां जेह्ड़ी जम्मू दियां, ओह् पूरे उ'ऐ जि'यां जम्मू खंदे होंदे हे, उ'आं गै उस्सै तरीके कन्नै अजें बी बॉम्बे बी इत्थै बनदियां। होर बॉम्बे दे बी मेरे केईं सैलिब्रिटीज़ न, मेरे दोस्त न जेह्ड़े घर आंदे न, हून सारें गी दाल चौल अम्बल बड़ा पसंद केइयें गी, केईं आंदे न, मतलब चंगे चंगे मेरे फ्रैंड्स न जेह्ड़े, ओह् दाल चौल अम्बल पसंद ऐ उ'नेंगी, घ्यूर पसंद न, ओह् हैवी होन करियै ज़्यादा नेईं खंदे, पर सारें गी बड़े, मतलब एह् जेह्ड़ियां फेमस डिशेस न साढ़े जम्मू दियां, ओह् केईं लोक पसंद करदे न इद्धर दे बी। ते ओह् यादां सारियां जुड़ी दियां न कन्नै। ओह् मतलब हून ओह् वर्बली में तुसेंगी दस्सी बी निं सकदा, पर ओह् यादां जेह्ड़ियां हर बेल्लै चेते च रौंह्दियां, हर बेल्लै मन च रौंह्दियां। ओह् गाने, ओह् हर चीज़ां, मतलब हर मिठास, हर चीज़ दी बोल्ली, सब कुछ। अपने इत्थै कोई बी जम्मू दा मिलदा ते इक एह् गल्ल जरूर होंदी कि होंदा ना कि तुसेंगी कोई मिले ते कोई आदमी, में केईं सारे लोक दिक्खे न कि इक जम्मू दे होंदे होई बी कि मिलदे आपस च ते जां हिंदी च गल्ल करङन, हिंदी च बी करो, पर डोगरी गी ते निं ना भुल्लो कम से कम। ते में जरूर कोशिश कर, मतलब में जरूर डोगरी च गल्ल करना होन्ना जे मेरा अपना मिगी कोई डुग्गर भ्राऽ मिलदा, डुग्गर देश दा कोई बी एहो जेहा मिलदा। ते बाकी जिन्ने मेरे अपने एस्पायरिंग जेह्ड़े मेरे यंगस्टर्स न जम्मू दे, जिन्ने बी लोक, सारें गी मेरे तरफा इ'यै मैसेज ऐ कि प्लीज़ वर्क हार्ड, मेह्नत करो। मेह्नत इक ऐसी चाबी ऐ जेह्ड़ी कुसै बी जंदरे गी, केड्डा बी जंगाले दा जंदरा की निं होऐ, उसी खोह्ल्ली के ओड़दी ऐ जे तुस स्हेई दिल कन्नै मेह्नत करगे ओ, जै माता दी बोलियै मेह्नत करगे ओ, अपने मां प्यो दा आशीर्वाद लेइयै मेह्नत करगे ओ। There is nothing in this world then which is impossible for you. चाहे ओह् फिल्म लाइन ऐ, चाहे कोई बी लाइन ऐ, है ना। बाकी जेह्ड़े इस फिल्म लाइन च आन दी सोचदे न जेह्ड़े बी youngsters, please make it sure कि तुं'दे ओपिनियन सारे क्लियर होन, कोई बी इफ्स एंड बट्स नेईं होन अपने बारे च। अगर तुस इद्धर आना चांह्दे ओ ते तुसेंगी क्लियरिटी होनी चाहिदी कि तुस केह् करना चांह्दे ओ। अपने आप गी टाइम पीरियड देइयै आओ। इ'यां निं आओ कि चले आं ते बस हून चले आं, हून दिक्खना। टाइम पीरियड देइयै आओ। उस टाइम पीरियड च तुस भाएं स्टार निं बनगे, पर एटलीस्ट इक टाइम पीरियड देइयै आओ, कुछ अपनी गी लिमिटेशन देइयै आओ कि हां, इन्नी लिमिट च में एह् कुछ करियै दस्सना ऐ। ते ओह् तुस पूरा करन दी कोशिश करो, मेह्नत कन्नै करो, definitely things will definitely work. जेह्ड़ा बी कोई मेह्नत करदा, ओह्दे लेई वर्क करदियां। इ'यै मेरा मैसेज ऐ सारे यंगस्टर्स गी, है ना। में अज्ज बी मेह्नत उ'ऐ चीज़ गी मन्नना होन्ना, मेह्नत करो, मेह्नत, always keep working, always keep working hard, है ना। कोई बी आदमी दा, चाहे ओह् बुड्ढा बी होई जाए, कोई बी आदमी दी जिंदगी च ऐसा दिन निं होंदा जदूं ओह् आखे कि हां, yes, I am accomplished now, है ना। ते बस उ'ऐ एटीट्यूड रक्खना चाहिदा आदमी गी, है ना। ते बाकी I am so thankful to International Dogra Society, Lalit ji ने, जि'नें मिगी मौका दित्ता, और खासकर I appreciate there work कि जेह्ड़े बाह्र रौंह्दे न, फिर बी अपनी जड़ें कन्नै जुड़े दे न, अपने लोकें कन्नै जुड़े दे न, अपने लोकें गी कंटैक्ट करदे न, उ'नेंगी मौका दिंदे न अपने लोकें कन्नै गल्ल करन दा, और अपनी भाशा गी जिंदा रक्खे दा उ'नें, और पूरी कोशिशां करा दे न अपने कल्चर गी, अपनी लैंग्वेज गी, अपनी कंट्री दी बाउंड्रीज नेईं, अपनी डिस्ट्रिक्ट दी बाउंड्रीज नेईं, अब्रॉड तक उसी लेइयै जान। बड़े उसी, मतलब, जि'यां बी उसी होर एनहांस करी सकन अपने, जि'यां होर ज़्यादा स्प्रेड करी सकन अपनी लैंग्वेज गी, they are doing all possible, जेह्ड़ी कोशिशां करा दे न। I appreciate, I salute their work, International Dogra Society दा। ते बड़ा शैल लग्गेआ तुं'दे कन्नै गल्ल करियै। टाइम थोह्ड़ा, मेरा होर बी गल्लां करन दा मन करा तुं'दे कन्नै, पर टाइम दी लिमिटेशन ऐ। I think they have a capsule जेह्दे च उ'नें इक प्रोग्राम कंप्लीट करना होंदा ऐ। ते take care everybody, please take care of yourself and keep blessing. अपना आशीर्वाद इ'यां गै बनाई रक्खेओ। ते जै माता दी, जै डुग्गर। Thank you very much, love you all, thank you.